गेहूं पटावे में सबसे ज्यादा भारी डिलीवरी पाइप यानी पानी वाला पाइप जो है को बिछावे में भार है को, हालत खराब हो जाए को। और मोड़े घनी तो आओ, देखो ना इतना लंबा है कि हालत खराब है। पाइप बिछेला के बाद मोटर चालू कैलियो, ये ऑटोमेटिक है को। देखो कमलेश के मोटर है को, भारी तितिमा को, बार बार पाइपे फेंक देवे वाला को। एक बार पटेलियो, देखो चालू हो गलो ऑटोमेटिक। देखो की होबो को, कितना देर में पटो को। एहे तितिमा को फट गलो तो एने फुचक्का फेंकतो, एने फुचक्का फेंकतो। देखो एकरा ऐसे करके कम कैलियो, टेक्निक लगावे पड़ो है, बिहारी टेक्निक। एकर बाद यहाँ बलबला के पानी फेंकल को। दिखाइए तो जो कितना लंबा मुहाना है। देखो वहाँ बिजली को पूरे 10 किलो पाइप बिछलो तब यहाँ अलो। ऐसा बिजली वाला खून ये नहीं कि एगो छोटा पाइप रखी, जबकि बगले में हमारे खेता देखिए रहो बिजली के बगल में, तब वो हालत खराब हो गलो। खेता देखो पट गलो, अब ले जा रही हो ना चरकठवा में। धान से ज्यादा मेहनत है को गेहूं में। बाप रे बाप, इधर से जोड़बो। अबरी बोलेलियो रेसवा के, कहलियो भाई पनिया गिरावे में ज्यादा मेहनत है को पैपा वाला। तो रेसवा के बोलेलियो, रेसवा पाइप सीधा कर रहो और ले जीवो चरकठवा में पूरा गिरा सीधा ले जा, टेढ़े टेढ़े कम पाइप लगते। कोनी कोना कोनी मार, हाँ हाँ एकदम, बस बस वही कोने से वो अगला बासा वहां तक ले जाना। हाँ सीधा। एक बाद चरकट्ठा में पानी पहुंच लो।